वाटा तुका सगळ्या म्हज्या सक्ती नांव वाटा तुका सगळ्या म्हज्या आत्म्यान वाखणटा तुका सगळ्या म्हज्या काळजान मोग करता बापा सगळ्या म्हज्या मनान आयकता तुका सगळ्या म्हज्या सक्तेन नांव वाडटा तुका सगळ्या म्हज्या आत्म्यान वाखणटा तुका बापा सर्गीच्या बापा मोगाच्या बापा सर्वांच्या बापा सासणाच्या बापा सर्गीच्या बापा मोगाच्या बापा सर्वांच्या बापा ससनाच्या तुझो मोग करता जेजू सगळ्या म्हज्या मनान तुका आयकता जेजू सगळ्या म्हज्या सक्तीन तुका नांव वाडटा जेजू सगळ्या म्हज्या आत्म्यान तुका वंदिता जेजू सगळ्या म्हज्या काळजान तुजो मोग करता जेजू सगळ्या म्हज्या मनान तुका आयकता जेजू सगळ्या म्हज्या सक्तेन तुका नांव वाडटा जेजू सगळ्या म्हज्या आत्म्यान तुका वंदिता जेजू जेजू मोगाळा जेजू दयाळा जेजू आमारा शांतीच्या कुंवारा जेजू मोगाळा जेजू दयाळा जेजू आमारा शांतीच्या कुंवारा तुका वळखता आत्म्या सगळ्या म्हज्या मनान तुका आशेता आत्म्या सगळ्या म्हज्या सक्तीन तुका दीत वाजता आत्म्या सगळ्या म्हज्या आत्म्यान तुका आवडेता आत्म्या सगळ्या म्हज्या काळजान तुका वळखता आत्म्या सगळ्या म्हज्या मनान तुका आशेता आत्म्या सगळ्या म्हज्या सक्तेन तुका दीन वाजता आत्म्या सगळ्या म्हज्या आत्म्यान तुका आवडेता आत्म्या आत्म्या सताच्या आत्म्या नितीच्या आत्म्या कृपेच्या आत्म्या देण्यांच्या आत्म्या सताच्या आत्म्या नितीच्या आत्म्या कृपेच्या आत्म्या देण्याच्या आत्म्या सताच्या आत्म्या नितीच्या आत्म्या कृपेच्या आत्म्या देण्याच्या आत्म्या सताच्या आत्म्या नितीच्या आत्म्या कृपेच्या आत्म्या देण्याच्या दोळे धांपया हात जोडया भक्तीपणान कालतेपणान आमकां समी जेजू मुखार हाडया ह्या घडये तूं आनी तुजो जेजू दुसऱ्या कोणाकच मोदें दवरी नाका हो वेळ तूं आनी तुजो जेजू कितें सांगूंक आशेताय कितें आयकूंक कशें व्हरताय तें सक्कट तुजें सवें आनी जेजू मोदें दोगां मोदें मात्र वो वेळ
जेजूस हांवें तुजो संबंध घट करूंक थीर करूंक आज जेजून तुका दिल्लो ऐन वेळ भागी दीस वर्तो संदर्भ खरो जागो ताच्या पांयां तळा तुका हाडला थाने आज ताचे मुखार येवंक फावो केला तुका थाने हांगा येजय तुवें ताका आयकच जाय ही योजन ताचें आज कितें तुका आयकशें केलां ताने खुशी वेल्या तुवें आयकच जाय म्हणून जाणा जाय जाय म्हणून स्विकार करी जाय म्हणून सत मानी जाय म्हणून आनी ताच्या एकवटान तुवें आसा जाय म्हणून देखून आज हें सत मानून घे भावा आज हें सत मानून घे भयणी तूं क्रिस्तांव न्ही क्रिस्त असो तूं क्रिस्तांव न्ही तूं क्रिस्ताचें देखून आज तुवें धैर्यान तशेंच उर्बेन उमेदीन भावार्थान भरवश्यान सगळ्यांक खंयचे रितीन म्हणूंक जाय म्हजो जेजू वय जेजू तूं म्हजो आनी हांव तुजो जेजू तूं म्हजो आनी हांव तुजी आज तुम्ही खंडीत हे म्हणूंक धैर्य घेतात तर कोणी सांगला म्हणून न्ही सत मानतात तर देवाचे उतार आयकून आज म्हाका कळ्ळें समजलें देखून आज तावन खऱ्या निजा एका देवाक म्हज्या सोम्या सोडवणदाराक तारोकाक हांव वळखलें म्हणून तुमचो भावार्थ ताजे मुखार दवरून कितें तुमी आज मागतात तें खंडीत तुका मेळटलें देखून दोळे धांपून जेच्या पांयां तळा आमी बसया इंकंतारात आमी करता आसतना तुमी दोळे धांपूनच हात जोडूनच बसा म्हणा नाकात तुमची सेंटिमेंटां तुमची भोगणां कितें तुमी सांगूंक कशी व्हरतात तें हांव हांगात हांव न्हू जेजूच्या पांयां तळा आसलेल्या तुमकां तुमच्या नांवान तुमच्या मारिफात जेजूक समर्पीत करूंक कशी व्हरता येता तुज्या मंदिरांत सोमिया रावता तुज्या काळजांत हांव धनिया तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक अत्रेकता आज जावन तुज्या वेंगेंत रावून आसरो घेता म्हज्या जेजू म्हज्या सोमिया म्हज्या देवा म्हज्या जिवा सांडी नाका सोडी नाका पाव तूं म्हाका हर एक दिसा तुजे बागार म्हाका जिवंक नाका म्हज्या गवळ्या म्हज्या इश्टा म्हज्या सैर्या म्हज्या सुर्या म्हज्या मोगा म्हज्या राया कोणी नाका जाय तूं म्हाका तुजे मेने म्हाका रावोंक नाका म्हज्या वेळा म्हज्या काळा म्हज्या थळा म्हज्या बोळा म्हज्या श्वासा म्हज्या आत्म्या म्हज्या धनिया म्हज्या सोम्या तुजे शिवाय म्हाका कोणी नाका हें सत मानून घेवया आनी एकांतारा मुखांतरांत आमी उसारया तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धनिया येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धनिया तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून आसरो घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुज्या वेंगेंत रावून आसरो घेता
मुझा जेजू मुझा सोम्या मुझा देवा मुझा जीवा सांडी नाका सोडी नाका पावतो माका हर एक दिसा तुझे बागर माका जियेवंक नाका मुझा जेजू मुझा सोम्या मुझा देवा मुझा जीवा सांडी नाका सोडी नाका पावतो माका हर एक दिसा तुझे बागर माका जियेवंक नाका येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता मुझा गवळ्या मुझा इष्टा मुझा सैर्या मुझा सूर्या मुझा मोगा मुझा राया कोणी नाका जाय तू म्हाका तुझे विने म्हाका रावोंक नाका मुझा गवळ्या मुझा इष्टा मुझा सैर्या मुझा सूर्या मुझा मोगा मुझा राया कोणी नाका जाय तू म्हाका तुझे विने म्हाका रावोंक नाका येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता मुझा वेळा मुझा काळा मुझा थळा मुझा भोळा मुझा श्वासा मुझा आत्म्या मुझा धन्या मुझा सोम्या तुझे शिवाय म्हाका कोणी नाका मुझा वेळा मुझा काळा मुझा थळा मुझा भोळा मुझा श्वासा मुझा आत्म्या मुझा धन्या मुझा सोम्या तुझे शिवाय म्हाका कोणी नाका येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता तुका पळोवंक आशेता तुका मेळोवंक त्रेकता तुझ्या वेंगेंत रावून अश्रू घेता येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या मंदिरांत सोम्या रावता तुझ्या काळजांत हांव धन्या येता तुझ्या
काळजांत हांव धन्य. कितली दादोसकाय, कितलो आनंद, कितलो संतोष सुम्या सुम्या आसूंक, रावोंक, जियोंक. वर्णोंक जायना तो संतोष भाव भयणीनो. दावीद राय ताका कितेंच कांयच उणें नासलें. रावळ्यारान तो जियेतालो. रायाळ मुस्तायकी तो नासलो. बऱ्यांतलें बरें खावंक जेवंक पिवंक ताका मेळिल्लें. संवसाची सर कुशालकाय तो बघून आसलो. जाल्यार तो म्हणटा, दावीद राय म्हणटा, सुम्या तुज्या रावळ्यारान काडचो एक दीस हेर दिसांनी हेर जाग्यांनी काडच्या दिसां प्रसड वर्तो दीस. देखून दावीद राय कीर्तन 27:4 सांगता, सदांच हांव आश येता म्हज्या सुम्याक पळोवंक. सदांच हांव लाल येता ताका नियाळोवंक. सदांच हांव अत्रेकता ताच्या मंदिरांत रावून ताची सोबाय पळोवंक. असलेंच बघना तुजी आनी म्हजी आमची जाताना भावा भयणीनो. तूं सोम्याच्या एकवटांत आसाय म्हणलें समजून घे. खंय गेल्यार म्हजो जेजू म्हजे सवे आसा, म्हजो सोमी म्हजे सवे आसा. देखून मगदलेन मोरी गेली, पोंडास अशी गेली. खाली पोंड पळोवन तिणें म्हळें, कोणे वेला, कोणे वेला, म्हज्या सोम्याक कोणे वेला, खंय दवरला म्हणून ती सोदूंक लागली. कित्याक सोम्या मोग आपणायल्ली मोरी मगदलेन सोम्या विने जियोंक सकाना, ताजे विने रावोंक सकाना, ताका सोदून वेता. सोम्याक तूं वळखलाय जाल्यार तूंय सोदून वेताय, ताजो आसरो सोदून. आज हे भाग तुका आनी म्हाका आमकां मेळ्ळां. सोम्याक जाणा जावचें तें भाग, ताका वळखोवचें तें भाग. मातने आयचो दीस ताच्या पांया तळा काडचो हो दीस, हें भाग. हांवें सकाळीं थोड्यांक सांगिल्ल्या प्रमाणे कोणाक हांगासर वत्ताय न्ही येवंक आज कांय दोना. वसा जेस, आसा जैस, आयका जैस, तें बसा जैस म्हणली कोणाची अड्डी ना, वत्ताड ना. पण आज हांगासर तुका आनी म्हाका आमकां हांगासर सुम्याच्या पांया तळा येवंक फावो जालां तरी हें येवजन ताचें, ही खोशी ताची. कित्याक तो तुका दिवंक आशेता. हांगासर हर एकल्याक वय जेजू आज दिवंक आशेता. जिवीत बरो नमतोंच्या मापान शांती, जी शांती संवसार दिवंक सकाना ती शांती. धैर्य संवसारांत कोणाय वरवीं तें दिवंक जायना, तो दिता तें तुका आनी म्हाका आमकां. मात्र कुडीक भलायकी वयसां वरवीं गूण जायनातली ती पिडा ताका तूं भावार्थान आपडताय. तर रक्तस्रावाच्या पिडेंत वळवाडली ती 12 वर्सांत वळवाडली. तिने भावार्थान जेजूक आपडलें, नाही जेजून तिका आपडलें. सारकें समजून घे बाबा, सारकें समजून घे भयणी. जेजून तिका आपडूंक ना, तिने भावार्थान जेजूक आपडलें. देखून आज तुज्या भावार्थान तूं जेजूक आपड. सांगा नाका जेजूक ये जेजू आपड म्हाका म्हूण सांगा नाका. बदलाक आयला जेजू तुका आपडूंक, आयला जेजू तुका स्वीकार करूंक, आयला जेजू तुजो समी सोडवणदार म्हणून वळखून तुका स्वीकार करूंक म्हणून तुजो भावार्थ उसार. हर एकल्यान तेंच म्हळें. कुड्या बार्तिमायेन जेजू कुलो मारलो, जेजू ताका सोदून वचोंक ना. आरिगाऱ्याच्या पिड्यास्ताकी तांणी जेजू सशी हाडलो, जेजू ताका सोदून वचोंक ना. पातकी स्त्रीक फातरांक तिका जेजू सशीन तांणी हाडिल्ली, जेजू तिका सोदून वचोंक ना. देखून आज आशा नाका, या राखा नाका, जेजून जय म्हाका आपडूंक, म्हजे कडेन उलोवंक, म्हाका सांगूंक, म्हाका दाखोवंक अशें चिंतून थंयच बसून वेळ पाड करिनाका भावा.
वेळ पाड करनाका भयणी तुंस उठ आनी वच जेजू सरशी तुंस आपोडता का भावाडता न तुंस उलो मारता का वय तुंस सोमी म्हणून सोडवंदार म्हणून करो नीज एकलोच देव म्हणून उलो मार कित्याक जेजूनच म्हणा तूं म्हाका उलो मारतना हांव तुका आयकता वायटा विघ्नांतल्यान हांव तुका निवारता जेजूनच म्हणा कलक्या पालक्यांत तुम्ही चलता नाही भिवची गरज ना म्हजो धांडो तुमकां धैर्य दिता म्हजे भेद तुमकां धैर्य दिता तुमच्या दुस्मानाक पळोवन तुम्ही भिवची गरज ना तुमच्या दुस्मानाच्या दोळ्या मुखार हांव तुमकां मेज म्हणटा तुमच्या दोळ्या मुखार 1000 जण मरण पडतीत मारेकार पिडे शिडेंत कॅन्सरांत किडनी फेलियरांत हार्ट अटॅक जावन अवघडांत आनी खंयच्या नाना तरांच्या मारेकार पिडे शिडेंत 1000 जण तुमच्या दोळ्या मुखार मरण पडतीत तरी कांयच वायट तुमच्या पांयास अशी येवचें ना म्हणटा देवाचें उतार तुमी जेजू घट्ट धरला तर ताजे इच्छे वेने ताजे खबरे वेने एकच एक तुझ्या माथ्याचो केस सयत सकला पडचो ना म्हणटा देवाचें उतार देखून आज मातणी हर एक घडी म्हणल्या बरी ताज्या पांयां आसूंक हप्त्यात एक दीस तरी ताज्या पांयां तळा करसूंक हर एक घडी ताज्या मोगांत रावूंक हर एक घडी ताज्या वेंगेन तूं आसा म्हणलें समजून धैर्यान जियोंक थंस तुका धैर्य दिता बळ दिता बुजयता मात्र न्ही ताज्या गोपान तुका घेता आनी ताज्या उस्क्यार तुका दवरता आनी धलयता आनी न्हिदयता म्हणलें समजून आज तावन हर एका हप्त्यान एक दीस सोम्या सोम्या काडूंक कुशीवर हर एक दीस एक वर तरी सोम्याच्या पांया तळा बसोंक कुशीवर मरी हे भाशेन तिच्या पांया तळा बसोन ती आयकताली मारता कुजनात संवसारीक गजालींत संवसारीक राटावळींत ती मेतर जावन आसली मारताक जेजून म्हळें मोरयेन बऱ्यांतलें बरें विंचलां म्हणून देखून दिसाक एक वर सोम्याच्या पांयान तळा हप्त्यांत एक दीस जेजूच्या पांयान तळा आनी वर्सांत वय कितले दीस म्हणलें तुका समजतलें आनी ते वर्ते दीस तुका जातले सोम्या सोम्या काडचो एक दीस हेर दिसां परस वर्तो तो दीस सोम्या संगी रावलोलो तो दीस जिणेंत तुज्या म्हज्या आमच्या एक मोलाद एक दीस एन्स चिंताप ह्या घडी जेजू मुखार दवरा आनी जेच्या मोगांत येवन रावूंक कुशी वरा सोवे काडचो एक दीस हर दिसा प्रास वरतो दीस सोमिया संगी रावलोलो दीस जिणेन म्हज्या मोलाद एक दीस सोमिया सोवे काडचो एक दीस हर दिसा प्रास वरतो दीस सोमिया संगी रावलोलो दीस जिणेन म्हज्या मोलाद एक दीस जेजूच्या मोगांत हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता जेजूच्या मोगांत हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता
मेळसो तो दीस भोव सोबीत सुंदर तो दीस सोमिया लागी उलोवचो दीस संवसारांत मैमेचो दीस सोमियाक हांवें मेळचो तो दीस भोव सोबीत सुंदर तो दीस सोमिया लागी उलोवचो दीस संवसारांत मैमेचो दीस जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता शांतीच्या बंदराक पावता शांतीच्या बंदराक पावता सोमियाक हांवें पळोवचो दीस सुर्या प्रास्पर जळीत दीस सोमियाक हांवें आयकोवचो दीस सर्वदेसा प्रस्फुतीन दीस सोमियाक हांवें पळोवचो दीस सूर्या प्रास्पर जळीत दीस सोमियाक हांवें आयकोवचो दीस सर्वदेसा प्रस्फुतीन दीस जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेंगेंत हांव न्हिदता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता हर एक तुझे वोझें तो हाळू करता तुझ्या खांद्यार आसलो तो बरो तो खाण सकला घालता तुझी सर रक्ता बरी जाल्ली ती फातकां तो धुवन हिमा बरी धवी करता तुझ्या मोतींतली ती खंत बेजाराई उमटून काडून तुझ्या मनांत शांती हाण घालता तुझ्या काळजांतले भेंबिरांत कावजेन आखांत धांवडावन आपल्या मोगा माई पासान शांती समाधानान तो भरता तुझ्या कुडीक दैवीक बोळ दिवन सकत दिवन पवित्र आत्म्याचे सक्तेन हर एक तूं करूंक तो तुका शिकयता हे सर साद जेजू थंय भावानो आनी भयणीनो तसो जेजू आतां तुका आयकोंक वेता कित्याक हांगासर आसले आमी क्रिस्तांव न्ही क्रिस्ताची देखून हांगासरल्या सर भाव भयणीच्या हर एका गरजांत आमी सांगाता मेळोन मागताना आज जेजू आमकां आयका येता देखून हांगासर तुमची गरज उसारलेल्या वेळार कोणाक ती तुमची गरज म्हणून बघता तुम्ही उबे रावचे आनी उरल्यांनी हांगासर आशिल्ल्यांनी ताका उलो मारचो दाविदाच्या पुता तांची बेरमोत पाव
जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव म्हणून जेन्ना हांव तुमच्यो गरजो कितें म्हणलें हांगासर जेच्या पांया तळा दवरता ती तुमची गरज वयतर तुमी दोळे धांपून हात जोडून उबे रावचें. आनी त्या वेळार हेरांनी तुजे खातीर म्हजे खातीर न्ही कोण उबे रावल्या तांचे खातीर जेजूक उलो मारचो आनी खंडीत जावन जेजू तुजे म्हजे आमचे मागणी आयकतलो. ह्या घडये कोण बेजारांत आसात, खंतींत आसात, इरारायत आसता, करांदायत आसता, तांच्या मतीन शांती ना, समाधान ना, तसले दोळे धांपून हात जोडून जेजू म्हाका उबे रावात. तुमच्या खातीर आमी जेजूक उलो मारता. तुमच्या खातीर जेजूक आतां आमी उलो मारता. मात्र न्ही खंडीत जावन तसल्यांक आज हांगा हांव वेताना आपणाची शांती तो दितलो. आपणाची शांती तो दितलो. दोळे धांपून हात जोडून कोणाच्या मतीन शांती ना, कोणाच्या मतीन समाधान ना, कोणाक इरारायत आसता, करांदायत आसता, कोणाक एका ताचे मतीन भिरांत कावजे न्ही तसले चिंतनांत आसतात. ह्या घडये जेजूक उलो मारया. ह्या भाव भयण्या खातीर उबे रावल्या भाव भयण्या खातीर हांगासले आमी हेर भाव भयणी सकट सांगाता मेळून दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव म्हणून दोन पोटी आमी सांगाता मेळून गावया. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. शांती दी तांकां शांती दी. कृपा दे तांकां कृपा दे. शांती दी तांकां शांती दे. कृपा दे तांकां कृपा दे. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. उबे रावल्ली बसा. कोणाक ह्या घडये भिरांत खावजेने आखांत दडदडे काळजांत वय भिरांत फाल्यां कितें घडटा म्हणल्या विशयांत, भिरांत पिडे विशयांत, भिरांत तांच्या भुरग्यां विशयांत, ह्या भिरांत तांच्या आतां असल्या कामा विशयांत, ह्या गेल्ल्या कामा विशयांत कोणाक कसले भिरांत आसा ह्या घडये जेजू मुखार उबे रावा. कोणाक तांच्या काळजांत दडदडेगी भेंगी भिरांतगी खावजेनिगी आसा कसलेय भे आसूं दी, कसलेय भे कोणाक आसूं दी, काळोखाचें भे, ह्या मनशांचें भे, गडगड्या जगल्याचें भे, उदकाचें भे, उज्याचें भे, मोरणाचें भे, ह्या फाल्यां कितें जाता कोण ना म्हणलें पळय, ह्या ड्रायव्हिंग करतना भे, ह्या उदक पळयल्या तक्षणा भे, कोणाक कसलें भे आसा, भिरांत आसा, कावजेनी आसा, काळजांत ह्या मतींत ह्या घडये उबे रावा जेजू मुखार. आमी तुमच्या खातीर उलो मारूंक वता. ह्या घडये तें भे भिरांत खाण जेच्या पांया तळा दवरन जेजूक आमी उलो मारता आनी गायता. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. कृपा दे तांकां कृपा दे. धैर्य दे तांकां धैर्य दे. कृपा दे तांकां कृपा दे. धैर्य दे तांकां धैर्य दे. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पुता तांची बिरमोत पाव. जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव.
उभी असले बसात या घडये कोणाक कसले पिडा आसा म्हण बघता कुडीची मोतीची या आत्म्याची पिडा असल्यार पिडा त्या पिडे वरवीं तुका जायते त्रास कष्ट खंत बेजार कोणा कसली पिडा आसा या घडये उभे रावा तकलेच्या माथ्यात पायाच्या तळापर्यंत कुडीच्या कंच्या विसव्याची कसली पिडा आसा तकलेक संबंध जाली दोळ्यांक संबंध जाली कानाक नाकाक जिबेक या ताळ्याक या तुमच्या दांतांक हाडाक मासाक या कातीक हाता पायांक खायलसाक या पोपसाक या किडनीक या तुमच्या पोटाक संबंध जाली कसली पिडा तुमच्या ते कोणा ते आसा या घडये उभे रावा जेजू मुखार उभे रावा उलो मारी आमी जेजूक भरती माय बरी कोड्या भरती माय बरी सगळीं उभे रावली तशें बसवलें सगळीं जेजूक उलो मारया जेजू वय तूं वयस वयस खरो देव नीज देव एकच देव तुका असाध्य म्हणलें खंयचेंच ना देखून तुका उलो मारता जेजू भिरमोत पाव या भाव भयणीची भिरमोत पाव आमी तुजी जेजू आमी क्रिस्तांवनी आमी तुजी क्रिस्ताची म्हणून आज वळखून घेतला देखून एका मोनाची जावन या भाव भयण्या खातीर तांकां आपोड आनी गुण कर म्हणून तुका उलो मारता आनी म्हणटा दाविदाच्या पोतांची भिरमोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पोतांची भिरमोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव पिडा काड तांची पिडा काड गुण कर तांकां गुण कर पिडा काड तांची पिडा काड गुण कर तांकां गुण कर या घडये कोणाच्या घरांत एकवट ना समाधान ना मोग ना मैपास ना आवय बापाचे कोण भुरगीं आयकनात जावं पुरो एकूटाम जावन जियोंक तांची खुशी करती ती आसात एका कुटुंबाच्या जिवितांत जायते त्रास कश्ट ती बेजाराक घेवन कोण हांगा आसात उबे रावात कोणाक तांच्या कुटुंबांत एकवट जाय म्हूण बघता उबे रावात कोणाक तांच्या कुटुंबांत उजवाड जाय म्हूण बघता उबे रावात आमच्या कुटुंबांत उजवाड जाय आमच्या कुटुंबांत एकवट जाय म्हणून कोणाच्या कुटुंबांत एकवट ना उजवाड ना मोग ना मैपास ना शांती ना समाधान ना एकामेकाचो सोड तोड ना ह्या घडये उबे रावात जेजूक आमी उलो मारया खंडे जावन तो उजवाड जावन येतलो तुमच्या कुटुंबांनी तो येतलो तुमकां एकवटीत करूंक कित्याक खंयसर जेजू आसा थंयसर मोग आसा एकवट आसा उजवाड आसा तसो जेजू तुमच्या सर्वांच्या घरांत ह्या घडये येवं दी म्हणून आमी मागता आनी गायता दाविदाच्या पोतांची भिरमोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पोतांची भिरमोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव एकवट दे घरांत एकवट दे उजवाड दे तांकां उजवाड दे एकवट दे घरांत एकवट दे उजवाड दे तांकां उजवाड दे दाविदाच्या पोतांची भिरमोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पोतांची भिरमोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव बसा ह्या घडये कोणती काजारी जोडी आसात हांगासर सबार काळ तावन तांकां काजारी जिवीत असो संतोष ह्या कुटुंबा जिवितांत भुरग्याचें देणें कोणाक मेळोना तर उबे रावात ह्या घडये हांगा आसले आमी क्रिस्ताचें जावन आसलीं क्रिस्ताच्या एकवटांत आसलें आज आमी ह्या घडये तुमच्या खातीर मागोवंक वता आसतना वर्सां भितर तुमी हांगासर जेजूक साक्ष दिवंक येतल्यात महात्म्य तुमचें सगळें जिवीत जेजूक भेटयतल्यात जेजून दिल्लें तें भुरग्यांचें देणेंय तुमी जेजूक ताच्या माना खातीर महिमे खातीर तुमी भेटयतल्यात वयतर जेजूची खुशी करूंक तुमी मुखार येतात वयतर जेजूच्या देवाच्या राजा खातीर तुमी वय वावर करूंक तुमी खुशी व्हरतात तर ह्या घडये तुमचें वय कालतें मागणें आनी तुमच्या खातीर आमी करचें तें कालतें मागणें देव आयकतलो उबे रावात कोणाक त्या भुरग्यांचें देणें ह्या घडये फावो जायचें म्हणून आसा ह्या घडये जेजूच्या नांवान उबे रावात जेजूच्या पांयां ताळा आनी जेजू तुमचेर आशिर्वाद घालतलो दाविदाच्या पोतांची भिरमोत पाव
जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव जिवाळ कर तांकां जिवाळ कर सुफळ कर तांकां सुफळ कर जिवाळ कर तांकां जिवाळ कर सुफळ कर तांकां सुफळ कर दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या राया म्हज्या गरजान पाव उबे रावले बसात कोणाक काम ना कोण काम सोदून आसात बऱ्या कामा खातीर बऱ्या विजा खातीर कोण आसात ह्या बरो फुडार कोण सोदून आसात ती ह्या घडी जेजू म्हाका उबे रावा जेजू आशिर्वाद तुमचेर पडोन ह्या नव्या वर्सा बऱ्यांतल्या बरें काम बऱ्यांतलो बरो फुडार तुमचो दिसपडतो ग्रास मात्र न्ही आसतना तुमच्या कुटुंबाचो पस करूंक भरपूर देवाचो आदार ह्या घडये देव तुमकां फावो करून करतलो म्हणल्या बरोवशान वय आमी तुमचे खातीर आतां मागोवंक वता कोणा कामाची गरज आसा बऱ्या फुडाराची गरज आसा ह्या घडी जेजू मुखार उबे रावा आमी मागया उलो मारून दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव जैतला बय तांकां जैतला बय सुडखा दे तांकां सुडखा दे जैतला बय तांकां जैतला बय सुडखा दे तांकां सुडखा दे दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव उबे आसले बसात कोणाच्या कुर्तीन केस आसात ह्या जायतो काळ पर्यंत कोणाच्या जाग्याचे वय ते आनी तक्रार आसात उबे रावात ह्या घडये आमी एक कुटाम जावन आतां मागोवंक वता बंद जाल्ल्यो सर वाटो उक्त्यो जातल्यो जेजू म्हण हांवूच ती वाट म्हणून जैताची वाट जिविताची वाट सोडवणीची वाट सुटकेची वाट शेवटाची वाट तीच वाट जेजू आज तुमकां उक्ती करूंक येता आसल्यो कोर्टांत आसल्यो सर केजी आनी त्या केजींक बंद पडल्यो सर उक्त्यो जावन वेगीच देवाचो भरपूर आदार आशिर्वाद तुमकां तो बसयता देखून आमी ती वाट उक्ती करता तुमकां आनी जैत बसयता दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव वाट दाखय तांकां वाट दाखय सुडखा दे तांकां सुडखा दे वाट दाखय तांकां वाट दाखय सुडखा दे तांकां सुडखा दे दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव दाविदाच्या पुता तांची बीर मोत पाव जेजू म्हज्या रायातांच्या गरजान पाव ही घडी कोण ती आवय बापाय आपल्या भुरग्यां खातीर आड वाटेक गेल्ल्या भुरग्यांनी सारक्या वाटेक येत जाय म्हणून कोण जेजूतान पयस गेल्यान वेगीनसानी जेजूक वळखा जाय म्हणून कुशी व्हरतात तुमच्या भुरग्यां खातीर ह्या सुकोवन गेल्ल्या शेळ्यां खातीर कोण ह्या घडये जेजू मुखार उबे रावन कुशी व्हरतात उबे रावात त्या भुरग्यांक बेगीनच जेजू ताच्या पांयां हाडून दी ताजो मोग करूंक शिकोवन दी ताची खरी वळख दिवन दी खऱ्या भावार्थान वर्षान पातयेन तांकां सलाशें करून दी म्हणून कोण तांच्या भुरग्यां खातीर मागोवंक कुशी व्हरतात उबे रावात ह्या घडये जेजूक आमी उलो मारया वय ताजो आदार आशिर्वाद करपा त्या भुरग्यां खातीर बेगीनच फावो जावं दी म्हणून आनी त्या भुरग्यांक जेजू बेगीनच खालतो करून दी म्हणून मात्र न्ही
तुझ्या पांया तळा येऊन तांकां बेगीन पाव करून दी म्हणून मागया आनी गावया. दाविदाच्या पोता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पोता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. सोसणी कर तांकां सोसणी कर, खालती कर तांकां खालती कर. सोसणी कर तांकां सोसणी कर, खालती कर तांकां खालती कर. दाविदाच्या पोता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. दाविदाच्या पोता तांची बीर मोत पाव, जेजू म्हज्या राया तांच्या गरजांत पाव. ह्या वेळार माऊनपणी दिंब्यार पडोवन तुमच्यो गरजो जेजू मुखार हाडात. जायत्यो आसात, जायत्यांच्यो जायत्यो गरजो आसात. जेजू जाणान, तुमी जाणान. दिंब्यार पडोवन जेजू मुखार हाडात. आमकां समी जेजूच्या पांया तळा हाडून आमकां समी जेजूच्या हातांत आमी ह्या घडये दवरता आसतना तुजें बाळ वसमी हांव तुजें बाळ, तुका समर्पीत जाल्लें बाळ. आसतना तुजो म्हाका वाट दाखय जेजू, तुजो म्हाका राग जेजू, तुजो म्हाका वसमी हांव तुजें सवय तुज्या एकवटान दवर जेजू. म्हणून ह्या घडये सर आमची कालती मागणी, आमच्यो सर गरजो जेजूच्या पांया तळा दवरून ताजो आशिर्वाद जोडूंक आमकां समी ताच्या पांया तळा समर्पीत जावया. तुजें बाळ हांव तुजें बाळ समया. वय हर एक दीस हर एक घडी गुण करची सकत हांव बघतां. हर एक दीस हर एक घडी तुजो आदार आनी आशिर्वाद हांव जोडून आसा. हर एक दीस हर एक घडी तुज्या उजवाडांत हांव जिवन आसा. हर एक दीस हर एक घडी तुज्या मोगांत हांव राखोन आसा. मातने हर एक घडी हर एक दीस तुज्या सावळेंत हांव बसोन आसा. असलेंच चिंता तुका आनी म्हाका हर एक घडी येवंक जाय. देखून आमकां आमी जेजूची भुरगीं म्हणून स्विकार केला आसता आमी क्रिस्ताची देखून गावया. तुजें बाळ हांव तुजें बाळ सुमया. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. हर एक दीस हर एक घडी गुण करची संगत भोगता. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. वाट दाखय वाट दाखय तू वाट दाखय सोम्या. वाट दाखय तो वाट दाखय सोम्या. हर एक दीस हर एक घडी तू मुझे संगे रावून वाट दाखय तू वाट दाखय सोम्या. राख म्हाका राख म्हाका तू राख म्हाका सोम्या. राख म्हाका तू राख म्हाका सोम्या. हर एक दीस हर एक घडी तू मुझे संगे रावून राख म्हाका तू राख म्हाका सोम्या. तुजें बाळ तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. हर एक दीस हर एक घडी गुण करची सकत भोगता. तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या. सर्वे स्पोर तुमचे सव्वे आसो. तुमचे सवे आसो. हांव आसा तुमचे सवे सदां काळ म्हणलो जेजू तुमच्या मनांत काळजान कुडींत आत्म्यान सदां काळ जिवन आसा. ताजो आशिर्वाद तो तुमकां दिवन आसा. ताज्या मोगान तुमचें काळीज भरोवन आसा. ताज्या उजवाडांत तुमकां चलोवंक तो आपोवणें दिवन आसा. त्या जेजूच्या एकवटांत रावूंक तो सुसर पदवेदार देव बाप पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर सर्वांचेर आपलो आशिर्वाद घालो. आमेन.
वसोनियात क्रिस्तच्या शांती समाधानान तुमकां धाडटा. देवाचे व्हड उपकार. जेजू म्हजो देव, जेजू म्हजो देव, म्हजो मोग करता. जेजू म्हजो देव, दीस रात रडटा. जेजू म्हजो देव, हर एक दीस सांबाळटा. जेजू म्हजो देव, सगळ्या काळजान हांव मोगता सोडटा. सगळ्या मौनान हांव ताका सत म्हणटा. सगळ्या सक्तीन हांव